त जय जोहार संगवारी हो, आज के मिनी व्लॉग में आप मन के बहुत बहुत स्वागत हे। त वैसे संगवारी हो, जान ही चुके हो बड़े वाले वीडियो ला देख के कि हमार फाइनली शॉप ओपन होने वाला है। तो हमन ह पति देव दोनों जाथन बाइक में बैठ के शॉपिंग करे बर, अपन दुकान के फर्नीचर ले बर। मौसम बहुत ज़्यादा सुहाना है संगवारी हो, और पानी भी गिरे रहिसे। फिर हमन पहुँच गेन बड़े से गोदाम में, जिहाँ हर एक सामान हेवय। हमन ला जेन जेन लेना रहिसे, वो सब सामान यहाँ पे हेवय संगवारी हो। तो सबसे पहले हमन ह देखे हन टेबल, जेमा मैं ह बिल will बनाहूँ रख के, है ना, अउ पैसा भी धरना है एमा, देख सकत हो। बाकी संगवारी हो, हमन ला चाहिए रहिसे कलिए कुर्सी, तो पतिदेव अपन हिसाब से कुर्सी ला देखत रहिसे, तो मैं थोड़ा से वो टेबल ला देखे ले धर लिया, अच्छा है कि नहीं करके। अउ ये रहा कुर्सी, जेला पतिदेव ह ट्राई करत हे बैठ बैठ के, देख सकत हो। ये दूसरा वाला हरय। फिर येला मन नहीं हे, तो फिर हमन फिर से वहीं दूसरा जगह गे हन कुर्सी देखे बर, तो ये वाला ला फाइनल करिस हे। फिर हमन ह कूलर ले हन संगवारी हो, ये वाला कूलर, बहुत ज़्यादा हवा आथे। तो नेक्स्ट वीडियो के लिए जुड़े रहो।